क्या आयल रहे तार कमरा में खाना लेके? माँ रहली का? सही कहानी ना? अभी खाना के फेंकले सा? जरूर माँ ही ना? आप कैसे समझनी कि माँ ही खाना फेंक ले बड़ी? बिल्कुल वो है। कहा कि माँ अभी खाना फेंके के मूड में बड़ी, जाना तरू जे भी मिल रहल बा ओकर खाना ढाक करके उठा के फेंक रहल बड़ी। सवेरे हमार हाथ में के खाना फेंक देली ऊ, यहाँ आके देखनी तो थाली के खाना फेंक देली। पता ना केकर नसीब में का लिखल बा, केकर खाना के फेंके वाला बा। अरे ई का कर तरू तू? हाँ, ऐसा फेंकल खाना के खाला का? कुछ ना होखी, हम अन्नपूर्णा के अपमान नहीं कर सकत। कितना लोग भूखा रह जाले और हम ऐसे खाना फेंक दे। लेकिन ई खाना भी हम कैसे खाई? वो तक कुछ भी ना खाइले हैं। अच्छा, भैया के खाने के साथ और खाना के का संपर्क बा? पति के खैले बिना पत्नी भी नहीं खा सकत। ई का ऐसा रिवाज है का? लेकिन बहुत बार तो पीकू के खाए से पहले हम खा ले बानी। पति के पहले पत्नी काहे नहीं खा सकत? पिताजी के खिलाइले बिना माँ कभी भी ना खात रही, तो यही से हम हूँ। ये सब खाना हमके दा। आप ये खाना लेके का करब? अरे दाना, हम मजाक करब, बेवकूफ भी बोल सकत अरु। सुना, आज तू कमरा में ही रहिया। आज काल रात्रि है, तू और भैया आज के रात आमने सामने मत होखिया, ठीक बा? याद रखबू ना? अरे सुनी, आप कैसे मजाक करब? आपके बताई था, सुनी ना आप कैसे। अच्छा, वो गंदा खाना केहू के खिलाई मत। वो खाली के हम बिल्कुल भी टॉलरेट नहीं कर पा रहे, जस्ट टॉलरेट नहीं कर पा रहे। बहुत धुआंधार लड़की बिया, जितना सीधा साधा मासूम बन के रहले उतना भी भोला नहीं खे। नागिन कहीं की वो हमरा पर शक करल बिया। वो तारा पर शक काहे करी? जीजा ही तो सब सिखा के ले आयल बड़े। वो सब छोड़ा, प्लीज करो और तरफ ध्यान मत दा। वो लड़की अगर दीपक के रक्षा कवच ना बन पाए तो कुछ नहीं कर सकत। एकर कुछ रास्ता निकल ही की पड़ी। दीदी, पेड़ के अगर काटे के बाद ओके जड़ से उखाड़ दे। वो सब डाली काट के कौन फायदा नहीं किया। जहर के बोतल पकड़ा, हम दीपक के खाना ला रहल बानी। ठीक बोल ले बिकी, हम पेड़ के एकदम जड़ से उखाड़, और जौन पंछियों पेड़ में घर बनावे के सोच रहल बाड़े ओकर जिंदगी तहस नहस हो जाए। जितना भी काली के नाम पे जायदाद होगी, दीपक के मरला के बाद तो साबित हो जाएगी वो लड़की के अला के बाद ही सर्वनाश भइल बा। तब ओकरा के एक घर से निकालल हमार बाएं हाथ के खेल होगी। बहुत घमंड बाना, पति के बचेबे, बचावत बानी तो पति के हम। हमार जिंदा होके तक तहारी आशा कभी पूरा ना होगी काली। हम आज ही दीपक के खाना में जहर मिला दे। आज हमार प्लान कैसे भी फेल ना होगी, कैसे भी ना। काहे ना खैले दीपक जी? हमसे नाराज होके ही खाना ना खैले का? लेकिन ऐसे खाना खैले बिना रहे से तो बीमार पड़ जाइए। अब हम का करी माँ? हम ही समझ रहल बानी कि हमें घर में रही यू नहीं खन चाहत। हम यहाँ बानी यू नहीं खन सह पा रहल। उनकर वो दर्द हमसे देखल नहीं खे जा रहल माँ। और उनके छोड़ के भी हम नहीं खींचा सकत। उनकर अच्छाई बुराई के जिम्मेदारी तो आप हमरा पे सौंपले बानी ना माँ। और सिर्फ उनके काहे, एक घर के अमंगल भी हम कैसे होके दी माँ? अब केहू माने या ना माने, हम तो खुद के यही घर के बहू मानीला। अरे सब कहाँ बानी? बहू आगल बड़ी, नई की बहू आगल बड़ी। अरे सब लोग इतना देरी काहे करतनी? कहाँ बानी सब लोग? नई की बहू आगल बड़ी।
काली, एकरा में पैर डाल के अंदर आवा ना। आ। वाह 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 वाह, पोता के बहू के भगवान घर में लाइल बाड़े, उनके सुखी रखब भगवान। सबे तो यहाँ पर बा, लेकिन वो कहाँ बाड़े? सबे तो आ गई, लेकिन वो ना आइले। त्रिकाली, तू इतना दूर काहे चले लो? हमके तो आवे ही के पड़े दीपक जी, ना तो आपके कैसे बचाई। तू हमके बचावे खातिर इतना दूर से चले लू? आपके माँ हमके आपके बचावे के जिम्मेदारी देले बाड़ी, और एकरा अलावे भी आपके साथ तो हमार जन्म जन्म के रिश्ता बा। यहाँ आइले बिना कैसे रह पाती बोली तो? दीपक जी, आपके मन ही मन में दिल की बात बोले जितना आसान बा, आमने सामने बोलल उतने मुश्किल। ये सारा बात आपके आमने सामने बता ही ना पाई हम। तू काहे गंदा खाना खेबू सहेली? ये फेंकले बा ओकरे के खियाई। माँ अन्नपूर्णा के क्यों इसे फेंकेला का? हम माँ के प्लेट में सब मिला के दे रहल बानी, माँ समझिए। रंगना, अरे पकड़ा गई नहीं कहा हम। का बात बा? हमारा आवाज सुन के ऐसे चौंक कह गयलू तू? जरूर दिमाग में कुछ खिचड़ी पका रहल बाड़ू तू, बा ना? का करत रहू? वैसे वो एक थाली से दूसर थाली में काहे कर रहल बाड़ू? एगो घोटाला कइले बानी, केहू के बताइब ना। आज सबके एक साथे खाना खाए खातिर बिठाइब, फिर देखब का होई। हमार सहेली के दुख दिहल जाता ना, मजा चखाइब। माँ, आप देखब माँ, हमके यहाँ से चल न जाए पड़े। हम उनकर भलाई कर पाई, उनकर रक्षा कर पाई। आप देखब माँ, आप देखब।
फिर से काहे सिर में दर्द हो रहा बा? अब और का देखा माँ? माँ माँ ही तो का दिखाइलू माँ। अब हम का करी? हाँ हमके तो कुछ समझ में नहीं आ रहा। बोला ना माँ, बोला एक कौन खतरा के संकेत देलू तू? उनकर गला में माला काहे बा? सामने अगरबत्ती काहे जल रहल बा? काहे कि वो बहुत साल पहले मर गई बड़ी। हमार माँ जब हम 10 साल के रहनी तब उमर गई, पूरी दुनिया में नहीं खी। और तू कहा तारू कि तोहरा आवे पे हमार माँ तोहर स्वागत करी। आप माँ एका हंस काहे रहल बाड़ू? कहाँ नहीं हंस रहल था? इडियट की तरह हंसले बिना अगर कोनो काम के बात बता बोलो। हमके बहुत सारा काम बा। काम के बात करे आयल बानी माँ। बोलत रही कि खाए चली ना, खाना खाए खातिर बुलाए आयल बानी। एमे भी तारा हंसी आ रहल बा। असल में आज केहू खाना ही नहीं के खा रहल, पता बा? बड़का भैया, पिताजी, दादी जी सबके दिल बहुत दुख रहल बा। चेहरा ऐसे उतरल बा, लेकिन हमके देखी कैसे हंस रहल बानी ना। देखी। शट योर माउथ। हंसल बंद करा ना तो तहार मुंह सिलाई कर देव हम। अरे ई का हम तो डराए के बाद में भी हंसे नहीं माँ। माँ चली ना। एक बुद्धू के ना हम एक दिन। दीदी बेवकूफी में भी रंगना एगो काम के बात बता के गइल बिया। उ का नोटिस कैलू तू? कहीं नहीं हो ऐसे तो गुस्सा बढ़ गई। दीपू अगर खाना ही ना खाई तो हम जहर कैसे खिलाई बोकरा के? दीपक के तो आज जहर खाए के ही पड़ी। आप यहाँ आप तो नहीं की तो फिर आप हमके कैसे देते देखिला? घर में ना आईबू बेटी, बाहर ही रहबो का? तारा के तो स्वागत करके घर में ले आयल बनी ना, असही थोड़े ना। तारा ऊपर बहुत सारा जिम्मेदारी बा बेटी। हमार बेटा के ना बचेबू तू? हम तो बचावल चाहत बानी, लेकिन हमके तो घर के अंदर गइल मना बा। और आज तो कल राती है हम उनका चेहरा नहीं देख सकत। तू ना कर पाईबू ना? हमार बेटा एकदम नीला पड़ जाए, एकदम नीला पड़ जाए। हमार बेटा एकदम नीला पड़ जाए।
फिर से कहाँ चल गई? तू ना कर पैबू ना, हमार बेटा एकदम नीला पड़ जाए। नीला पड़ जाइए? दीपक जी, नीला काहे पड़ जाइए? नीलकंठ तो शिव जी हवे। कहे कि वो जहर पियले रहन, कहे कि जहर से उनकर गला नीला पड़ गई रहे। तो फिर नीला पड़ जाए कि मतलब दीपक जी के जहर खाए के बाद बोल के गई नहीं? दीपू, हाँ माँ। का रे, तू बोलले बाड़े कि तू कुछ ना खाइबे? माँ हम तो तब खैले रहनी। तू का खैले है वो हम देखनी है। जब हम पानी लावे चल गई नी, फिर तू कुछ ना खैले? का भइल बा तोके? मन ठीक नहीं खे? हमसे कुछ छुपा रहल बाड़े, बोल ना। ना माँ, असल में माँ, हमार रात की नींद सब उड़ गई बा माँ। सब कुछ वो लड़की के चलते माँ। आज वो लड़की के चलते तोहरा और पापा के बीच में इतना सब कुछ हो गई। हमनी के सब कुछ तहस नहस हो गई बा माँ। माँ हम कैसे सब मान ली बोली? हमके सच में कुछ अच्छा नहीं खिलागत। सच कहा तानी माँ। हमके का अच्छा लग रहल बा दीपू, और लड़की के चलते एक घर दो हिस्सा में बढ़ गई बा। एक तरफ वो तोर पापा और तोर चाची, और दूसर तरफ हमनी। ऐसे तो ना होके के रहे ना। हमनी सब मिलजुल के कितना खुशी से एक घर में रहत रही। वो लड़की आइल बिया हमनी के सर्वनाश करे खातिर। हम ओकरा अपन बेटा के खाना पीना बंद होके ना दे, कैसे भी नहीं। हम तो से वादा कैले बानी दीपू, हमके जोन करे के बा करब, हम ओके घर से निकालब। राजा बेटा हमारा, ई दूध पी ले। ना माँ, प्लीज तू हमके फोर्स मत करा। हम कहता नहीं के हमार कुछ खाए के मन नहीं के माँ। फोर्स तो करे के ही पड़ी दीपू। वो लड़की तपोव्रत के साथे हमार बेटा के डिस्टर्ब करल बिया। हम ओकर प्लान कैसे भी सक्सेसफुल होके ना दे। दीपू, ये एक गिलास दूध तो के पिए के ही पड़ी, तो क्या हमार सर की कसम। माँ तू ये का कहता? का करी? तू बात मान रहल बड़े? तू अगर ना खाइबे तो हमहू ना खाई। माँ प्लीज तू ऐसा मत बोला। अच्छा ठीक बा, हाँ हम खा लेबा। लेकिन माँ तू प्लीज हमारा खातिर प्लीज भूखा मत रहिया। हम खा लेबा। हमारा अच्छा बेटा, अब हमरा आगे एक गिलास खत्म कर। ना माँ, अभी ना। अभी ना पी ही काहे बोलना? एकर मतलब का वो दूध ना पी? अभी ना मतलब का पीबे? समझ गई। हमरा जाते तो एकरा के फेंक देते। हमके बता सकत रहे तो हम फोर्स ही ना करती। माँ हम तोहार कसम खइले बानी। और तू ये कैसे सोच रही लू के हम ही दूध के ना पियब और फेंक देब? तो अभी पी ले। माँ कुछ देर पहले हम सर दर्द के दवाई खइले बानी। ये दूध रख के जा, हम पी लेबा। अच्छा तू एगो काम करा, जब तक तू खाना खा के आईबू तब तक ही गिलास खाली हो जाई। प्रॉमिस? हाँ माँ, प्रॉमिस। पी ली? हाँ।
का एकर रंग तो फिर से सफेद हो गई माँ। अब हम का करी माँ? हमके तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। रास्ता दिखावा माँ, हमके तू ही रास्ता दिखावा। तू ना कर पैबू ना, हमार बेटा एकदम नीला पड़ जाए। भैया के खाना खाए से पहले तू खाना खा सका, ऐसे भैया के पास गई रहनी, लेकिन वो तो गुस्सा हो गई ले, बोला कि हमके भूख नहीं के हम ना खाई। सहेली जी बोली दीपक जी कुछ भी ना खाई है, तो फिर वो नीला कैसे पड़ी है? अगर वो कुछ खाई भी ना करी है तो उनका शरीर नीला कैसे हो जाए? लेकिन अभी वो कुछ देखन खैले, एकर मतलब ई तो ना कि बाद में भी वो कुछ ना खाई है। तो फिर बाद में ऐसा कुछ खाए वाला बाड़े चिकना में जहर मिलावल गई होगी। ना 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 ना, हम यहाँ पर बैठ के इतना कुछ सोच के कुछ नहीं कर सकत। उनके खतरा से बचावे खातिर हमके घर के अंदर जाए के ही पड़ी। हे यू गेट अप, चलो निकलो यहाँ से। लेकिन हम घर के अंदर जाए कैसे? वो लोग तो हमके घर के अंदर जाए ही ना देवेले। का बात बा? आज हमने 3 ही लोग खाए खातिर बैठे हैं, बाकी सब कहाँ बाड़े? अरे कहनी ना आई, ना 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 चली, उस सब ना, हो जाए ना, दादी जी। ना, आई आई, अरे पूरा छोड़ा, रात खाना खैले अरे भी ना रहा छोड़ा बा। हमके। आई बैठी दादी जी, बैठी ना, सबके साथ में बैठ के खाना खाई। हाँ अरे पागल के वजह से अरे पागल सुन सुन, हमार बेटा नहीं खे खैले, पोता नहीं खे खैले, हम कैसे अकेले अकेले खाली बोला था? ऐसे बोले से चली माँ, पूरा रात भूखे रहे से तो तबीयत खराब हो जाए, थोड़ा सा तो खाई के पड़ी। ए रंगना, हाँ माँ, दादी के खाना दो। हाँ देता और नहीं। हमने सब तो आ ही गइल बानी। ना अभी भी एक आदमी बाकी बा दीदी। हम खाना ले आवत नहीं। प्रतिमा अचानक डाइनिंग टेबल पे खाए खातिर काहे आई? ओनो इरादा बाका। टंटना, डिनर इज रेडी। दादी आप शुरू करी। इली रुकी रुकी, सबके देता नहीं, वेट करी। माँ देखी, आप खातिर स्पेशल मछली बनैले बानी। रोहू मछली, मिक्स सब्जी। माँ खाना खाई ना। अरे सुनी सुनी, आप कौन मजाक करे वाला बानी? हमके बता के तो जाई। सुनी, तू काहे गंदा खाना खेबू सहेली? जे फेंकले बा ओकरे के खियाई। खात समय गुस्सा ना करे के चाहिए। अरे खा खा। रहेदा, तू अब अपना तरफ से कौनो सुझाव मत दा हमके। तू खा बहू, खा ला। कंकड़ कंकड़ कहाँ से आयल? माँ कंकड़?
कहाँ काकर तो कहीं नहीं के। तू चुप करा। दिन रात ये सब पी के बैठल बाड़ू, तेरा कुछ होश भी बा का? खाना में कंकड़ कहाँ से आइल? माँ सच में कोनो कंकड़ नहीं खे। हाँ वह तू कंकड़ कहाँ से पा गइलू? मुंह में पड़ रहल बा। हम बोल रहल बानी। तू सब नहीं के समझ रहल, कंकड़ भरल बा खाना में। हम ये सब ना खाई। चुप करा। बेकार में हंसत बाड़ू। देख के ही शरीर जल जाला। ये फ्राइड राइस केहू ना खाई। फेंक दा फ्राइड राइस। फेंक दा बोल रहल बानी ना। माँ खाना मत फेंकी। खाना में माँ अन्नपूर्णा रहेली। खाना फेंके से भगवान गुस्सा करी है। का बोल लू तू? खाना में माँ अन्नपूर्णा रहेली। खाना फेंके के मतलब बा भगवान के अपमान कइल। के बोल कही तरह से? हमार सहेली त्रिकाली। के बोल खा बोलू? क्यों देख लेलक तो सर्वनाश हो जाई। हमके इहे रोक दी है, लेकिन एकरा सिवाय कोनो चारा भी नहीं है। हमके छुप के ही घर में घुसे के पड़ी। हे माँ महाकाली, वो तो हमरा तरफ ही आ रहा बाड़े। अब हम का करी माँ? का बोल रहल बाड़ू तू? सच में उ लड़की ई सब बोलक हिया का? हाँ दादी जी, हमार सहेली तो कहली ना, तो हमके कैसे पता चली था? इससे पहले तो हम कितना खाना फेंक ले बनी बताई तो। हम अब कभी भी खाना ना फेंकब दादी जी। अच्छा भाई, इतना दिन बाद एको अच्छा काम करे वाला बाड़ू तू। माँ का बोल रहल बानी आप? खाना ज्यादा भइल या फिर खाए के लायक ना भइल तो ना फेंकल जाई। कवन अन्नपूर्णा या के हा ओकरा ला खाए के पड़ी? माँ अन्नपूर्णा अन्न के देवी हई। उनकर आशीर्वाद से ही आज हर घर में खाना बा दीदी। कितना इंसान ऐसन बाड़े जिनके 2 वक्त के खाना ना मिलेला। कितना इंसान भूखे मर जाले। तई खाना फेंके से पहले उनके बारे में एक बार सोचिहा जरूर, जैसे काली सोचेले। थोड़ा ज्यादा नहीं खूब बोल रहल प्रतिमा। सोच के देखा गलत का बोल रहल बानी बोला। कितना दिन बाद ई बात सुननी कि खाना में ही देवी अन्नपूर्णा रहेली। उ लड़की भी खाना के अन्नपूर्णा मानेले। और एक आदमी भी मानत रहे, हमार कल्पना। ऐसन लक्ष्मी जैसन बात उ हमेशा बोलत रही। उ हमनी सबके अकेला छोड़ के चल गईली। लक्ष्मी रानी, बहू खाना खाला बेटी, खाला। खाना में ही तो अन्नपूर्णा बाड़ी, उनकी अपमानित ना करे के। खाला बेटी, खाला। हाँ खाला। जानत बारू कहा दीदी, जैसन करनी
वैसन भरनी। जौन खाना तू जमीन पे फेंक के आयल रहू, उहे खाना अब तोहरा के खाए पड़ रहल बा। Cheers. हम उठ रहल बानी। का भइल माँ, खाना ना खाई? अरे दीदी दीदी बहुत हंसी आ रहल बा ना तारा। हाँ बहुत हंसी आ रहल बा। दीदी छोड़। कौन बात कितना हंसी आ रहल बा तारा? एकदम खत्म कर दे बोल रहल बानी। तोहर दिमाग में अकेले नहीं कि हम जानत पानी, लेकिन अगर थोड़ सा भी होखी तो ई समझ पा रहल हुब्बू कि हम ऐसे ही नहीं खी बोल रहल। हमरा साथे अगर कुछ करे अइलू तो हम तहरा के खत्म कर देब। केहू ना बची, केहू ना। कौनो आवाज आयल ना? हाँ चल तो देखल जाओ। अरे छोड़, बारिश के मौसम बा, बुझले? कहीं कोनो डाल तो नहीं के टूटल। चल चल छोड़, चल चल चल। आज तो बाल बाल बच गई नी माँ। एकरा बाद का होखी के जाने। घर के चारों ओर इतना नजरदारी बा, इतना लोग घर में, सबके नजर चुरा के हम घर में कैसे घुसब? लेकिन हमके तो आज घर में घुसे के ही पड़ी। हमका घुस पाई? दीपक जी के जहर पिए से रोक पाई हम? कंकड़ मिलल खाना काहे खिलैलू हो हमके? के बोलो खतरा के? केकरा कहला पे कैलू हो तू? इडियट कहीं के? केकरा साथे ताल मिलावे की चाही ये तक न जाने लू? गेट आउट राइट नाउ। माँ तू रंगना के घर से निकाला। जितना दिन जा रहल बा ओकर बेवकूफी भी बढ़ रहल बा। हम ओके आउट टॉलरेट नहीं कर पा रहे। निकालब, सबके निकालब। रंगना के पर काटे में हमके 2 मिनट भी न लगी, लेकिन उससे पहले दीपक जहर मिलावल दूध पी के मर जाए, ओकरा बाद काली, रंगना, प्रतिभा सबके एक एक करके निकालब हम। इतना बड़ हिम्मत! हमके कंकड़ मिलल खाना खिलाले किया। इतना बड़ हिम्मत! वो हमके ना जाने ले, ना पहचाने ले हमके। एकर बदला अगर हम ना लेनी तो हमार नाम भी संयुक्ता नहीं खे। इतना दूर तक चुप के आके भी कौनो फायदा ना भइल बा। दरवाजा तो अंदर से बंद बा। फिर हम अंदर कैसे जाए? इतना रात के बा वहाँ? इतना रात के बारिश में घर के बाहर
त्रिकाली क्या करत बिया? माँ, हम ही दरवाजा नहीं खोल पा रहा माँ। कोनो एगो रास्ता बता दा कि हम अंदर जा सकी माँ, दीपक जी के पास पहुँच सकी। के जाने अब तक जहर खा तो नहीं कर ले ले। के जाने। त्रिकाली तू पिताजी उनका कमरा कौन तरफ बा? पिताजी बोली ना, दीपक जी के कमरा कौन तरफ बा? काहे का भइल बा? तू ऐसे काहे कर रहल बाड़ू? का भइल बा दीपू के कमरा में? दीपू, ये एक गिलास दूध तो के पिए की ही पड़ी, हमार सर के कसम। हे भगवान, हम तो दूध पियल भूल ही गए। नींद के दवाई खा के सूत गई लानी। अगर हम दूध न पियनी तो माँ के बहुत ठेस पहुंची। समझ भी तो नहीं पा रहा कि दीपक दूध पी ले बाकी ना। दरवाजा खोल के देखिए एक बार। इका इले की एवत यहाँ का करल बो। हमार बेटा पूरा नीला पड़ जाए। दीपक जी आप मत पी। आप मत पी, आप ही दूध मत पी। हम कैसे भी आपके ये दूध पिए ना दे। हमके दी हमके। डोंट डेयर टू टच मी। हट जा यहाँ से। काहे आइल बाड़ू तू? जा तू हमरा रूम में घुसे की कोशिश कैसे कैलू विदाउट माय परमिशन? का भइल तप्पू? तप्पू का भइल? ई का ई लड़की यहाँ पर का कर रहल बिया? दीपक जी चुप रहा और एक बात भी मत बोलिया तू अभी यही वक्त कमरा से निकल जा यहाँ से। ई लड़की दीपक के दूध पिए से काहे रोकलक? लगत रहल बा कि दीपक के दूध पिए ना दी, यही खातिर यहाँ आयल बिया। लेकिन कहा जानत बिया ऊ? माँ ई लड़की हमनी के घर में कैसे घुसाइल? दीपू सुना। माँ हम तारा से सवाल पूछ रहल बानी। ई लड़की ता आउट हाउस में रहेली ना, के ले आइली लड़की के ई घर में? गिलास तो अभी भी उनकर हाथ में बा। जैसे भी होके वो उनकर हाथ से लेवे के ही होगी। कुछ समय अगर पी ले लेता